ये हरे चौथा साड़ी संगवारी हो, जेला मैं आज लहंगा बनाने वाला हूँ। तो अभी कट करहूँ एला। और संगवारी हो, पिछले बार मैं बनाए रहे हूँ, का बोलथे, कली वाला लहंगा, ओकर बाद एला कली वाला नहीं बनात हूँ, एला ऐसी घेरा वाला ही बनात हूँ संगवारी हो। और ना एमा के जो ब्लाउज ला फुल स्लीव रखत हूँ, तो ब्लाउज ला यहाँ पे थोड़ा बना के रेडी करत हूँ मैं ह। ओकर बाद संगवारी हो, लहंगा के क्लिप लेना मैं भूल गे रहे हूँ, तो पूरा बन चुके हे, देख सकत हो। और जितना भी मैं लहंगा बनाऊँ संगवारी हो, ओमे से सबसे ज़्यादा अच्छा मोला यही वाला लहंगा लगत हावे, देख सकत हो आप मन। और ब्लाउज भी काफ़ी सुंदर बने हे संगवारी हो, मस्त फुल स्लीव वाला लहंगा ब्लाउज बनाए हूँ मैं ह। तो आप मन बताओ कमेंट करके। ओकर बाद संगवारी हो, नेहा आए रहिसे, मार्केट तरफ जाहूँ बोलिसे, बिग बाजार जाहूँ बोलिसे शॉपिंग करे, तो हमन आहन एती मार्केट तरफ। और संगवारी हो, बुधवारी, बुधवारी बोलथों, घंटाघर के पास लगे हावे स्वदेशी मेला, तो वहाँ नेहा कुछ कुछ देखत रहिस संगवारी हो। और ओकर बाद हमन आ गे रहेन बिग बाजार में, और यहाँ पे चलत हे शॉपिंग राशन सामान के। ओकर बाद संगवारी हो, शॉपिंग करे के बाद हमन आ गे रहेन घर, तो मैं यहाँ पे बनात हूँ मखना चना के सब्जी। देख सकत हो आप मन, मखना ल निकाले हूँ, कट करहूँ करके, और यहाँ पे केला ल भी भुंजिया बनाहूँ संगवारी हो मैं, और कली डालहूँ मखना में, और चना भिगा के रखे हूँ, देख सकत हो आप मन ह। और ओकर बाद संगवारी हो, लस्सी बना के पिए हूँ।